दीटे छो, देखो बंजारा टीवी ना, आज ना एस्टाब्लिश कीदो छु केन कतो, एक मनक्यार कृषी घण छ, ए मनक्यान हनु बणा मिलो जकोण सार हेतत छ, तमुन सेन मालम छे कि मार गुरु शंकर सार छ। शंकर सार, मन बहुत खुशी लागछ। आज एन तमारकन क्लासेस सांभळताणी तमनो इंटरव्यू लेरो छु केन कतो मन घण प्राउड मोमेंट लागरी सर। तो ए सेवालाल महाराजेतीज ऊ सास वोच, वो सेवालाल महाराज अनुग्रहेती म तमारकन आताणी एत इंटरव्यू लेरो छु sir. I am really thankful to you sir. तार जो तमार क्लासेस माई मन लाग मिली जकोण ये अनुभव वालेन सेन हेत से मनक्यार माई म पूछरो छु केन कतो घणो गर्वंगा छ सर। तो तमोन काई लागत सर कि हमार जो तयार करताणी आज एन मन मार सरीके एक 10 मनक्यान तयार करन बार मेल मिले छो तम, मतलब तम काई मेसेज देवणो चालरो छ कि फ्यूचर कार्याचरणाती कूं मुंडाग जावणो हमार सरीक मनक्या? या, जय सेवालाल, जय बंजारा। గుర్రంగూడ బంజారా సంఘం आजेने सेवालालेर भोग भंडार कीदे जेर संदर्भंगा तोन कतरा गर्वंगा लागरो छ को, ओती जापा गर्वंगा मन लागरो छ। आजे मार स्टूडेंटगा तो आज मार मुनांग देखो बंजारा टीवी चैनल घाल मिलो छ केन कतो मनी చాలా హ్యాపీగా छ। तार सरीक स्टूडेंट्स మంచి మంచి पोजिशन छ। से कति भळो तो नमस्ते सार कतो చాలా ఆనందంగా लागछ मन। सेन म काई केरो छु कतो स्टूडेंट्सेन, सेन आपण वाळेन, बंजारान, एस्पेशली बंजारा वाळेन, आपण छुचारेन, सदवो, जल्दी पेल्ली मत करो, जरा आलोचना करो, जरा మంచి మంచి बिजनेस घालो, नहीं तो पॉलिटिकल उतरो, सदवो, మంచి गवर्नमेंट जॉब करो। ఇందేతో పాటు, अब जरा వెనుకబడిన వాడేन सदे उंदेन दिलोकन आपण गाइडेंस करनो, जरा ढैन लेनो, जरा आपणे जागरण करनो उंदेन। तो మంచి మంచి, अब एक एरिया आ सकेले, वो एरियाती आतरे नी तो ये एरियामा आणो, यूनिवर्सिटीन आणो, तो पीजी सदवणो, पीएचडी पढ़नो, रिसर्च करनो, ये विधंगा करताणी तू గొప్ప స్థాయిमा जाणो, तू नानकी స్థాయిमा थमेची, हनु केन कजको मार संदेशम छ। अब तार सरी स्टूडेंट देवरो बतार बंजारा పాటలు देखू छु। చాలా మంచిగా అసలు कतरा कलरफुल काढ मेलो छे, म तो फिदा है वो तू गालो ग्रुप है। वो बंजारा सॉन्ग्स केले अब तू गालो जो वीडियो यूट्यूब पे రకరకాల आपण तार वीडियोस देखरो तो చాలా మంచిగా छ जेरकाने तोने ఈ సందర్భంగా ప్రత్యేక ధన్యవాదాలు। Thank you. Thank you sir. ये गुरुर हातेर माई अत्रा जो मळोस मन, वो చాలా ధన్యవాదాలు सर तमुन।